कि राह चलीला टटोकेला सोनार सैया जी कि काहे अरे नथिया गढ़वला उधार सैया जी कि काहे अरे नथिया गढ़वला उधार सैया जी। लेकिन आई औरत के भाव का तरीका अरे भइल खाली राउर चहलका जी। तनी घर पे बारात घर में जब कार्यक्रम रहला तो सोच समझ के गाय पड़ेला। औरत के भाव नए नए गौना भइल बा ससुरा गइल बड़ी सुहाग रात के बेला बा तनिया वाला भाव दो तीनों जने घुघुट काट के भाव दो आ दो भाव अरे भइल खाली राउर चहलका जी अरे गलिया पउगल बझलका जी अरे हो गइल भोरवा अब न कोरवा में अरे चापो बलम दरदिया बा कमरिया में हरदिया पीस के छापो बलम इतना दर्द रहुआ दिले बने तो दवाई तो रहुआ के लगाई के पड़ी ना कह तरी आओ अरे भइल खाली राउर चहलका जी गलिया पे उठल बझलका जी भइल खाली राउर चहलका जी गलिया पे उठल बझलका जी हो गइल भोला अब न कोरवा में चापो बलम ए आवल धर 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 अरे हो गइल भोरवा अब न कोरवा में अरे चापो बलम बाप रे का चाहतरू दरदिया बा कमरिया में दरदिया बा कमरिया में हरदिया पीस के छापो बलम हरदिया पीस के छापो बलम अरे बलमा हाय बलमा अरे बलमा कदर न जाने भाली रे उमरिया के बलमा कदर न जाने भाली रे उमरिया के कपले जोगा के राखी और कपले जोगा के राखी हैया बलरिया के बलमा हाय बलमा अरे बलमा कदर न जाने भाली रे उमरिया के बलमा कदर न जाने भाली रे उमरिया के कमरिया में हरदिया पीस के छापो बलम कह तरीका कि हमके अब सताई जान मोहब्बत में फसाई जो कि बाहर जाइए जवा से करे जवा से सटाई जो कि हमके अब सताई जान मोहब्बत में फसाई जो हमके ना फसाना दानी जग न दाई दो बाहर जाइए जवा से करे जवा से सटाई जो हमके ना करे जवा से हमके कि हमके अब सताई जान मोहब्बत में फसाई जान कि बाहर जाइए जवा से करे जवा से सटाई जान अरे देहिया बगरम थर्मामीटर से अरे नाना बलम अरे देहिया बगरम थर्मामीटर से नाना बलम दरदिया बा कमरिया में हरदिया पीस के छापो बलम
और का कि अब नदी जो मोर कलैया दी छो तनिक दी ढील राजा है प्रीतिया के डो। अच्छा मुस्कान जी के फरमाइश बा कि अभयानंद भैया आप यहाँ पे उपस्थित हो जाएं। अभयानंद भैया रउआ से निहोरा बा के मुस्कान जी रउआ के बुलाओ तनी आप आ जाए और कहे के बका अब नदी जो मोर कलैया दी छो अब नदी रउआ जो मोर कलैया दी छो तनिका ढील दिए राजा है प्रीतिया के दो। अरे आजू के रतिया मोरे राजा जी न गरीब जो। अच्छा आयरन चाचा जी, अच्छा चाची जी आ रही हैं, खुद आ रही हैं देने। दरदिया बा कमरिया में हरदिया पीस के छाप बलम कमरिया में हरदिया पीस के छाप बलम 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 कि छाप बलम।